घर नै क्यां तै बड़्या रै? बाहर निकल आड़ै तै। के हो गया बाबू? के कारनामे करके आया कॉलेज में? मन्नै के कर दिया? गोबर खाण जाया करै उड़ै? पढ़ण जाऊं हूँ, थारे तै किसने के कह दी? जाऊं हूँ नहीं, जाया करदा। हमनै सारा बेरा पाट गया, तू कॉलेज आळां नै काढ दिया। के बात होई रे फराटा, के कह सैं ये? माँ, बात का तो इन्नै बेरा ही कोनी, बेकसूर फंस रहा हूँ मैं। अर इस तरह आली परिस्थिति में घर के साथ दिया करें, पर मेरे घर के तो खुद ही मेरे गैल पड़ रहे हैं। न्यू फ्री फंड में कोए किसे का नाम ना ले फराटा, किमे न किमे करके आ जिबे अगली नै तेरा नाम लिया है। नहीं इतना देश जा कॉलेज में उनका नाम ना लिया। ए भाभी, वा उनकी गुंडागर्दी तै डर गई थी ना, मैं तो उसकी मदद ए करूं था। बिचारी नै खुद नै बचदी नै मेरा नाम ले दिया। वाह फराटा, आग बुझाणी है क्या, जळदे पहली बार देखे हैं। डट जाओ इबे। डट रे हाँ, तड़कै तै खेत में जागा। चला जाऊंगा फेर। एहसान क्या नाम का दिखाओ हो, जड़ै गलती नहीं हो उड़ै भी पीसूं के मैं? छोड़ दूंगा पढ़ाई, मन्नै शौक कोनी। इतना तेज क्यों बोलै सै? छूट गई रे पढ़ाई, के छोड़ेगा तू? मैं थारे खातर संघर्ष करण लाग रहा हूँ, किते एक आध दाणे की बरण की नौकरी मिलगी तो थारा जीवन बण जागा। यो संघर्ष करे है के? ये तो बस इबे भतेरी सुणा ली। और के करके छोड़ेगी? और किते पढ़ लिए भाई। पढ़णा ए कोनी भाई, तो आप ही ना। मैं पढ़ाऊं भी कोनी तन्नै। ठीक सै। समझा दे ना ताऊ सर, दो डांगर और लेके बांधूंगा, जिद बेरा पाट्या इन्नै सारा। यो ही तो सिर पै धर रहा बाबू। हाँ, डांगरां गेल्यां डांगर कर दे इसनै। के करण लाग रहे हो? कुछ नहीं। ये फोन नै छोड़ के थोड़ा इस फराटे पे भी ध्यान दे लियो। के ध्यान देणा लाग रहा है? काढ दिया कॉलेज तै तो। के अगल्यां नै जाणबूझ के काढ्या है? आपके लखणां तै लिकड़्या है। ना, या बात झूठ सै। इसकी गलती कोनी बेचारे की, बेकसूर फंस रहा है यो। प्रदीप की माँ बतावै थी, उनके घरां जिक्रा हो रहा है अक इसनै छोरी छेड़ी ज्यां तै कॉलेज में तै काढ्या है। लागै तो कोनी था इसा। या उम्र इसी हो है, कद खून उबाले मारण लाग जा, बेरा ना पाटदा। अर मैं तन्नै कहूँ हूँ, इब इसनै काबू कर लोगे तो बात घर की घर में रह जाएगी। थोड़ा काम धंधा लगा लो इसनै गेल्लै। ठीक सै। देख, नू ना सोचै मन्नै फराटा भुंडा लागै है, मन्नै भुंडा ना लागदा। वो तो मन्नै बेरा है, कढ़ी बणा दिए आज। बना दूंगी। ठीक सै। ठीक। ल्यो जी, मुंह मीठा करो। क्यों खामखा खर्चा करो थे? म्हारी बहू नौकरी लागी, म्हारै के खुशी कोनी? होणी भी चाहिए चौधरी साहब खुशी। वाए बात सै, राम नै चोखी सुण ली। इब तो दो घर, एक बात हो रही सै। या तो सही जी। तबीयत किसी आपकी इब? तबीयत तो बुढ़ापे में नरम गरम चालती रहे जी। ये दिल की बीमारी ऐसी हो रही सै, एक मुट्ठी गोली खाणी पड़े हर रोज। ध्यान रख्या करो जी अपणा। ध्यान राखण खातर या रही रे। ना के। माँ, राम मौसा खातर चाय पाणी बणा दे। राम राम मौसा। राम राम भाई, खुश रह बेटी। ले ल्याऊं हूँ बणा के। मधु बणा देगी। और बताओ, घर कुणबा राजी? कुणबा तो जी भगवान की दया तै सारा राजी है। अर मन्नै इजाजत द्यो जी, मन्नै जरूरी काम सै। इजाजत द्यो? इब्बे तो आप आए थे, चाय पियो, रोटी बणवावांगे, फिर चले जियो आराम तै। जरूरी काम है जी, जाणा पड़ेगा, फेर कोई यहाँ पी लेंगे। चलो, ठीक सै जी। ठीक है जी। अच्छा जी, राम राम। देख, कितना भला आदमी सै, नौकरी की बेरा पाटते मिठाई लेके पहुंच गया। यो तो भला है बाबू, पर वो भला कोनी जिसके गेल्या रिश्ता करया है। क्यों, के बात होगी? तन्नै कोनी बेरा बात का, कॉलेज में तै वो काढ्या है। काढ्या है? क्यों काढ्या है? अपणे तै तो न्यू बताई गई थी अक उसनै कॉलेज छोड़ दिया। असली बात अपणे तै कौन बतावैगा माँ? छोरी नै छेड़ै था, जब काढ्या है कॉलेज में तै। ना भाई अक्षय, या बात तो मानण की कोन्या, बटेऊ इसा हो ही नहीं सकता। बाबू, भाई की बात पै यकीन कर, झूठ कोनी बोलता। वो भी अपणी बेबे नै, इब तो नौकरी लाग गई। फेर नौकरी लाग गई तै आगली किस्मत सै, भाग सै। इसकी किस्मत है ना बाबू, तो इसकी खराबी ना करणी। बिना काम की बात ना करया कर, तेरे कहणे का के मतलब सै? जब सच्चाई का बेरा पाट गया, फिर भी बताऊं मतलब के है? छोरा ठीक कहण लाग रहा है, छोरी की जिंदगी का सवाल है, इब भी बात अपणे हाथ में ही है। चाहवां तो आपां रिश्ता और किते कर सकां हां। बावली हो रही है के तू? जुबान दे रखी है मन्नै, अर जुबान की कीमत होया करै। चल बाबू, तेरी बात मान ली। अगर तू उसनै गलत देख ले, तो जुबान आली मानेगा, अर जो आंखां दिखावै वो मानेगा? बता, फिर भी तो छोड़ां नहीं रिश्ता। फिर भी बेटा। किमे ना होंदा बाबू, कर दिए फोन ओड़ै। आंखां देखे माखी ना खाई जा। हेलो। हेलो। हाँ मधु, क्या हाल है? हाल ठीक ए है, कुछ बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। वो मेरे घरां जिक्रा चाल रहा है। क्या का? मेरे भाई और नाटैं हैं तेरे गैल मेरा ब्याह करण तै। मेरे गैल करण तै? हाँ। के मजाक है यो? मजाक कोनी करती, मैं सीरियस हूँ। जे सीरियस होंदे तो ये काम होणे नहीं थे। तो मैं के करूँ? उन्नै के बेरा कित तै बेरा लाग गया। नू कहवैं तू कॉलेज तै काढ्या गया है, खुद तै कोनी आया उड़ै तै। अरे तो कॉलेज तै तो काढ्या हूँ, मरया तो कोनी हूँ, जीऊँ हूँ नै। कॉलेज में एडमिशन फेर हो जाएगा, डिस्टेंस तै कर लूंगा। मेन पर्पस तो नौकरी पकड़ना है। तो इस बात नै वे कोनी समझते नै, वे तो नू सोचैं हैं तेरे में कोई खोट होगा, कोई छोरी का चक्कर है। अरे तो मधु, तेरे तै तो मन्नै सारी सच्चाई बता दी थी। मेरे ती तो बता दी थी, पर घर के तो कोनी मानैं नै मेरी बात नै। तेरे घर क्यां गैल मेरा रहो 36 का आंकड़ा, उननै तू समझा ले, नहीं मैं किमे कर दूंगा। तन्नै के लागै है, वे तीन तीन भाई मेरी मान जाएंगे? तीन तीन भाइयां नै नू कोनी दिखदा, 7 साल हो गए रिश्ते नै। जिस टाइम रिश्ता करया था, मेरे किमे समझ में भी कोनी आया करदा, ब्याह के चीज हो, रिश्ता के चीज हो है। इब सीधा जद कदे समझ में आया है, तो उनकै तोड़ांगे। मैं के करूं, मेरे खुद कै समझ में ना आ रहा। तेरे तै किमे होंदा हो तो कर ले, अर ना तो साफ नाट जा, फेर करके दिखाऊंगा मैं तन्नै। मैं साळन किसे नहीं थापूंगा, पाछै तू भी ऊपर नीचे देखेगी। तू ऐसा कुछ ना करिए, मैं आप बात कर लूंगी। हाँ, ठीक सै तो। ठीक है। आप अड़ै? अक्षय कड़ै है? अक्षय तो बाहर जा रहा है काम। तू नाटैगा ब्याह नै? अरे तो आराम तै बात करो, क्या हो गया, बात बताओ। आराम तै बात घणी ए कर ली है। मधु नै मेरे तै सारी बता दी। थाम मेरे ब्याह नै नाटो हो। कान खोल के सुण लो, आड़ै किसे के भी धड़ पै सर नहीं पाओगा, जब मेरा मधु गैल ब्याह नहीं होया तो। एक तो नीची आवाज में बात कर, पुराणी रिश्तेदारी की लिहाज सै, ना तो अड़ै खड़्या भी कोन पावै रे। थारै लिहाज शर्म ए तो कोनी, जै लिहाज शर्म हो नै तो रिश्ता करके ब्याह नै कोन नाटो थाम। तैं है ना, ज्यादा बहस ना करै अर अड़ै तै चलदा बण, समझ्या? वो म्हारा काम सै, रिश्ता करां ना करां। सारी बातां छोड़ो, मैं हाथ जोड़ के पूछण आया हूँ आड़ै। मन्नै नू बता दो, बस थम क्यों नाटो हो ब्याह नै? तन्नै कोनी बेरा? डट जा रे, आराम तै बात कर। बेटा, के बात होगी? एक आड़ै क्यां तै आया तू? तो और के यां तै करा हूँ, मजबूरी में आया हूँ। गाम में बेइज्जती कोनी हो जाएगी? 7 साल हो गए रिश्ते नै। बेटा, तू आड़ै गाल में खड़ा होकर म्हारा जुलूस काढण लाग रहा, इसमें के म्हारी इज्जत रह जाएगी? जब मन्नै कह रखी सै ना, अक मधु गैल तेरा ब्याह होगा, फिर भी तू बाळकां आळी हरकत करण लाग रहा। यो बाळकां आळी नहीं, तैं बुड्ढ्यां आळी करण लाग गया। यो तो गाल में जुलूस काढण लाग रहा है, अर तू मधु का रिश्ता इसकै करेगा? अरे मौके की नजाकत समझ्या कर, शांत हो जा बेटा। मेरी सुण ले बाबू, 71 लाख तै इसका ब्याह कोनी हो। ठीक सै तो फिर ला लियो थारा हांगा। के कहो हो? अर जुलूस काढूं? थारी जात तो बिरान जद होगी, जद इसनै मैं थारै घर तै ठा ले जाऊंगा अर थाम मेरा मुंह कान देखोगे। ओए, औकात में, अपणे पां उल्टा जा है या चार कंधा पे भेजां, जबान नै लगाम दे लिए। बताऊं के तन्नै? ना सुन ना। ये शिक्षा दी है मन्नै, अक ये संस्कार दिए सैं? खत्म हो लिए थारे संस्कार। थम बाळकां नै इन्नै समझाण लाग रे। उसनै देख्या, बोलण की तमीज सै किमे? अरे बाबू, कौण दाब में रहवां हां? तू डरै था, हम कोनी डरदे, ठीक सै। अरे जब कम तै कम नू तो देख ल्यो, छोरी का रिश्ता कर रख्या उसके गैल अर घर नै आ रह्या सै। देश नाटै है, हम भी नाट जावांगे। फिर थमनै बेरा कोनी, वो किसाक सै? भाई तम बड्डे हो लिए, ठीक सै ना, अपणे फैसले अपणे आप करण लागे, बाबू की चालै कोनी। चला ली तेरी बतेरे दिन। जाओ, चल, चल। इसतै आच्छा कुआं में धका दे इसनै, छूटै पैंडा। अरे चुप हो जा। शांत हो जाओ तुम भी। मैं तो शांत सूं, मेरा के बिगड़ रहा सै? सीळा मौसम हो गया, बारिश होगी तो। ठीक सै, आग पड़ै थी जमा। बाबू, देख ले उस फराटे के काम। के कर दिया है उसनै? मेरे घर आ जाके जुलूस काढ गया, के बात, म्हारी इज्जत कोनी? उड़ै के लेण चला गया बेबे वो? न्यू कहण गया कि जब मधु का ब्याह मेरे गेल नहीं करया तो ठा ले जांगा। के बात, इस धरती पै वो एकला शेर है के? म्हारे बाप भाई ए कोनी? ए फिर जावै तो गा ए, रिश्ता तोड़न की क्यों कम है वो? के कमी है म्हारे में? अगले की छोरी, नाट गया अगले। तोड़ेंगे रिश्ता तो, के खूबी है तेरे छोरे में? बेरा ए कोनी, थम ए कहोगे तो अगले तोड़ेंगे रिश्ता तो। तो इसे काम करेगा तो कौन राखैगा रिश्ता उसके लिए? तो बाबू पहले करया भी होगा, उन्होंने करया था, काफी धक्का करया था। तोड़ दिया नै, अगले की मर्जी, फिर इसका उड़ै जाण का के तुक था? घमंड हो गया भाई, नौकरी लागी ना इसकी बाण, जब नाट गए। माँ, घमंड आली बात तो ठीक सै, हो गया होगा उनकै, फिर इसनै उड़ै नहीं जाणा चाहिए था। बाबू रहा, मैं रहा, हम बात करां रे। जाणा, धमकी दे के आया है कि मधु मेरी नहीं हुई तो जान तै मार दूंगा। सै कित रोई वे? ओड़ तै तो चाल पड़या, आंदा होगा रास्ता में। हाँ, जाण दे माँ उसनै। अर तैं बीच में ना बोलिए बस। भाई चल्या गया तो के बात होगी? थम उसका साथ तो कोनी देंदे कोई सा, टळोगे इब उसनै। तैं देण लाग रही उसका साथ है। अर किन काम हम साथ देवां? नू तो देख ले करै के हो। तो बेटा आ जाण दे घरां, बैठा के बतळा लियो उसतै, कर लियो बात। ये बात करणी मेरी रही किमे, घर की चौधरण तू है के? मैं तो के मना करदी, मार दो साळा नै, चढ़ा दो फांसी पे। तन्नै तो बिगाड़ रखा हो। या इच्छा ही पूरी हो जाएगी तेरी, आण दे उसनै। मरवा दिए उसनै, जिंदा ना छोड़िए इस धरती पे। मैं काटूंगा उसनै, आण दे आज। आग लगाऊ तू। आ गया भाई लाट साहब तू? आ गया। पाणी ल्या ना। तन्नै पाणी प्याण आळी हो री मैं। क्यों गया? बजरंग, अरे तो डट जा ना। पाणी प्याणिया तू, बूझ तो लेण दे। के बात सै भाई? क्या तो कहा था तेरे? के लेण गया था भाई तू उड़ै? बाबू, मधु नै दुखी राखै हैं, मैं तो जद गया था। तेरी तोड़ दे इसके हाथ, पड़ा रह करने हो। बस ए, खा ले मार इनकी, पिटण जोगा ए है तू। मेरे कर्मां में यो लिख रहा माँ। तो मर जा, कट जा रांतरी किते। तो घर के फार्म क्यों भरया करै तू हर बार? बाबू, गलत होंदा कोनी देख्या। बजरंग, छोड़ दे बेटा इसनै। चला जा ना होनी ना खाया करो थम धक्का। अरे बात पर चौड़े ना होया करो। अरे साथ चला जाऊंगा, थानै दिखूं भी कोनी गा। मर जा फिर, पांडा छोड़ दे म्हारा। कॉलेज में मैं गलत था, आड़ै भी छोरी गैल गलत होण लाग्या था, तो भी मैं गलत ही हो गया। तो हम मर गए थे के? इसी बात की तो हमनै बतांदा, म्हारा मुंह फूक देंदा। किस किस का मुंह फूकूं भाई मैं? थमनै तो खिलौना समझ राख्या हूँ। 7 साल पहले तो बिना पूछे थमनै रिश्ता कर दिया, इब उननै बिना किमे जिक्रा करे तोड़ दिया। तेरे कर्मां तुड़वाया है, अर तेरा उसका मेल भी के है इब? तन्नै तो हारणा खुटा में, अर वा नौकरी लाग री, कौन छोरी देगा तन्नै इब? जो नौकरी ना लाग रे, वो के ब्याहे कोना जांदे भाई। तो माँ इसी कोनी मिलै नौकरी आळी सुथरी छोरी। मन्नै बेरा पाट गया, तू साली के जोख में हो रहा है। हो रहा हूँ, बोल के करेगा? अर म्हारी छोरी हम नाट गे। थम लोग लुगाई चाहे कितना ही जोर लगा ल्यो, यो रिश्ता तोड़वाण पे, ब्याह उड़ै ए करूंगी मेरे छोरा का। अर जब फराटे की बरात जागी नै, तो माँ नै उरै जागी, देख लूंगा सारयां नै। अरे शर्म आणी चाहिए थमनै, भाई सै तेरा छोटा यो, इसका सारा तो लगाण तै गए, गेला न्यू और कह तोड़वावांगे। तू भी ना बोले, बाहर काढ दे इसनै। मैं ना काढूं, अर बरात उड़ै जागी, ला लियो जोर। तो चली जागी, मैं के नाटूं था ब्याह नै। ले जागी बरात। अक्षय, बता दे बाबू नै सारी बात है। किमे फायदा तो कोनी बताण में। अरे जब किमे करके भी आए हो, तड़के के लिकड़ के जा रहे थम। मधु का रिश्ता करे है। रिश्ता करे? हाँ बाबू। रिश्ता तो मैंने कर रख्या है फराटे के लिए। वो हमने तोड़ तो रख्या। तेरा दिमाग ठीक सै रे? बिल्कुल ठीक सै। दिमाग तो बाबू तेरा खराब हो रहा है। किस माटी का बण रहा है बाबू तैं? वो गाम में आके इतना जुलूस काढ गया, फिर भी उड़ै रिश्ता करांगे हम। अर शुक्र मान बाबू, वो चल्या गया उदन बस, होणी थी, टळ गी। हाँ भाई, थम रिश्ता तो कर आए, न्यू बता, इसकी के गारंटी है? के बेरा यो भी इसा ए हो? माँ, अच्छे खानदान तै है वो, इनकी ढाळ कोनी, सर पर चढ़ा लिया। हरियाणा पुलिस में लाग रहा है। अरे गोली मार तू हरियाणा पुलिस के, जो मन्नै जुबान दे रखी, वा कोई मायने ना रखती। बाबू, इसा तू हरिश्चंद्र कोनी जो जबान दिया। काल नै तू बेरा नी के करया होगा, हम तेरी सारी मान ल्यांगे। छोरी की जिंदगी का सवाल है, वो भी देखणा पड़ै हमनै। इस जबान नै साला किन कटवा दे, जो सही अर गलत के बारे में नहीं बोल सकती। किसे नै सही ए कही है, जब बेटा बाप के कांधे के ऊपर तै देखण लाग जा ना, तब बाप नै नू समझ लेणा चाहिए कि वो बूढ़ा हो लिया। मतलब मेरे फैसले, मेरी जुबान, मेरी बात कुछ मायने ना रखती रे। बाबू, तेरी कही हुई बात सै, चाहे छोटा हो चाहे बड्डा हो, गलत का साथ नहीं देना चाहिए। तो हम क्यों देवां तेरा साथ है? तमने तो मरा ए मान लिया बेटा। नू समझ ले बापू, के करां? माँ। हाँ। के करण लाग रहे हो थम? के करण लाग रहे हो? उड़ै तै तो रिश्ता टूट्या भी ना है, थमने दूसरी जगह रिश्ता पक्का भी कर दिया। टूट तो उसे दिन गया था बेटी, जिस दिन वो आड़ै आके जुलूस काढ के गया था। तो माँ कोई बात कोनी, हो जाया करे गलती। अर तू नू बता नै, 1-2 साल की बात कोनी, पूरे 7 साल का रिश्ता है यो, our new थोड़ी टूट्या करे। बेटा, जो किमे करया है तेरे भाइयां नै, सही करया है। अर रिश्ता भी देख्या है, तो तेरे बराबर का देख्या है लाडो। चल तू ना तो वो लाग रहा था, ना किमे काम करै था, अर कितना लफंडर था। अर बोलण की तमीज देखी, छोटे बड्डे तै किस तरह बात करया करे। संस्कार नाम की चीज कोन्या उसमें। माँ, इसा कोनी वो, वो तो बस छोह में आ गया था उस दिन, थोड़ा ज्यादा बोल गया इतना। अर फिर तू नू सोच नै, जब रिश्ता टूट जाएगा तो बेबे रजनी की भी बेइज्जती होगी इसमें। एक बेटी की जिंदगी बचाण खातर दूसरी बेटी की जिंदगी खराब ना करी जा। अर रजनी तो खुद इस रिश्ता नै नाटै सै, तो तू क्यां तै चिंता कर रही है बेटी? न्यू बता, वो नालायक रह्या था, अर यो छोरा लाग रह्या है, उसकै गेल तेरी के तो जिंदगी थी, बिरान माटी और सारी उम्र, अर ईब मेरी बेटी राज करेगी। माँ, इसा कुछ कोनी होवे। तू बाबू अर तै कर ना बात, भाई अर तै, कोनी रिश्ता करणा इब यो। देख बेटी, रिश्ता तो ये कर आए, हाँ भर आए, अर बार बार न्यू नाट्या ना करें सैं, ठीक? तू चिंता ना करे, जो कुछ हो गया ना, अच्छा ही होगा। हाँ मधु। मेरी बात सुन। बोल। मेरे भाई अर नै मेरा रिश्ता पक्का कर दिया। ये के करके मानेंगे? सुभाष नाम का छोरा है हिसार का, हरियाणा पुलिस में लाग रहा है, और मैं उसका नंबर भी ले आई हूँ। ले नंबर दे तू मेरे तै। कॉन्फ्रेंस पे मिला दूँ तुम्हें? मिला, जल्दी मिला यार। मिलाऊं। सुभाष। हाँ भाई। भाई, हरियाणा पुलिस में लाग रहा है तू? हाँ भाई, हरियाणा पुलिस में लग रहा हूँ। तेरा रिश्ता हो रहा है मधु गैल? हाँ। देख, खूब बढ़िया नौकरी लाग रहा है, तन्ने तो छोरी और मिल जाएंगी, पर जब मधु मन्ने नहीं मिली तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। अर एक बात और कान खोल के सुन ले, उसके खातर मैं मर भी सकूँ हूँ अर मार भी सकूँ हूँ, बाकी तेरी मर्जी है। हाँ। भाई, तू बोले कौन है? भाई, मैं बोलूँ फराटा, जिसका मधु के गैल पहली रिश्ता हो रहा था। ठीक सै भाई, मन्ने बेरा कोनी था ना। हाँ, तो इब बेरा पाट गया ना, अपना हिसाब किताब देख लिए भाई, कर लिए तेरे घर क्यां तै बात अर अगले तै। ठीक है भाई। ठीक। तो वे नाटे क्यों सैं? अर जब अगला फोन आया था, नाट गे, इब इसमें मेरा के कसूर सै? अगले ना नाटते बाबू, या तेरी औलाद खड़ी है ना, इसने फोन मिलाया फराटे धोरै, अर वो नाट्या सुभाष तै। बोल दी क्यों ना? के बोलेगी या? इसकी खुशियां का तो गला घोटण लाग रहे हो तम। बाबू, छोरी ने जीने ना दे रहे। बहुत हो लिया है, गला तो तन्ने म्हारा घोट रखा है, सारे जीणा हराम कर रखे तन्ने। ले, जद इसका पक्ष ले ले, थोड़ी बहुत म्हारी भी मान लिया कर। जमा आंधा हो रहा है, किमे दिखता है कोनी? दिखता भाई, एक सै, उसके हाड़ खुराक मांग रहे हैं, उन्हें खुराक दे दो, जब मानेगा, इतना टकै कोनी वो। उसका इलाज करे तो किमे ना हो। तो फोन दे आड़ै नै। भाई, मेरा फोन दे। अक्षय। नौकरी लाग रही तन्ने कोनी, तले ही सारे ने। तो ऑफिस के भी फोन आवे हैं। सॉरी, फोन उसके धोरै रहने दे। अरे बाबू। इतना जुल्म करण लाग रहे तुम छोरी के ऊपर। क्या फिर साफ कह दे गया? अरे भगवान की सुन लो ना, के बेरा भगवान की मर्जी हो या? भगवान की कोनी, थारी दोनों की मर्जी है। अरे यो हम होण कोनी देवां। हाँ, तम में रहोगे, और कोई घर में सै? एक काम करा बाबू हमने। तम क्यों आपस में कट कट मरण लाग रहे हो? रिश्ता तो टूटे लिया इबे। अरे बाबू, दो टूक खाणे हैं ना, तो आराम तै बैठ के खा ले, नहीं वृद्धाश्रम में चला जा, कोई जरूरत कोनी तेरी। छोरी का फोन दे दे रे। कोनी देवां। बात सुन बाबू, फोन दे दूंगा, जै गारंटी लेंदे हो, आज के बाद उस फराटे धोरै फोन नहीं जाना चाहिए। तेरे तै कहण लाग रहा हूँ ना, कोनी देणा फोन, तेरे धोरै रख। ये मर्जी तेरी है, बता। बता जा तो, कर आराम। गलत करण लाग रहे हो तुम। हम? तू करे बाबू गलत है। अरे बाबू, घणी जिद्दी बांधनी अच्छी बात नहीं होंदी है। ठीक सै, आराम तै रह ले इस घर में। इन पाइपां ने जोनी ने कह लगवा दे ना किते ओड़। कोनी टेम जोनी ने। जाके आवां बाबू फिर हम। जा आओ भाई, अर बात बणै ना सुलझाण की कोशिश करिए। कोशिश तो कराएंगे बाबू। थम भी वाए सोच रहे हो के? हम तो माफी मांगण जावां हां, बात किसी सुलझा थी। थारा टका इब उड़ै बाट ना देखो, कोनी हो रिश्ता उड़ै भी। हाँ भाई, मैं फेर तन्नै वाए बात कहूँ हूँ, जब तू अपणे पायां पै ना खड़ा होगा, तो अगले के हाँ भर लेंगे? माँ, इसमें यो के करेगा? तो बेटा कह दिए, तेरे तो माँ बाप सैं, वो भी गलती छोरे तै। मैं कोनी कहूँ माँ एक तलाक तै। मैं इसकै मेरी भाण कुकर ल्या दूँ, इसके लक्षण देखे हैं। आए, इसा तो यो बेहुदा भी कोन्या। इस तै फालतू और के होगा? बढ़िया छोरा था, रिश्ता कर दिया था, हरियाणा पुलिस में लाग रहा था, उसकै धोरै फोन कर दिया। ले, यो कित्ते कोनी टिकै। अर फेर माँ नू कह है। अर जै कोई मान ले ढंग सर का हो तो इसने घलवा नहीं दे यार। नू बोला मार दूंगा और मर जाऊंगा। हाँ भाई, तन्नै सारी ये बात साची लागै है? के मुंह पै कही है इसने फोन करके? फिर मेरे घर के झूठ बोल लेंगे माँ? तेरे तो घर के हैं बेबे, मात लेवेगी तू, देवर के लागै तेरा। ए माँ, उस छोरे तै भी बात करी थी मन्नै। अर कही है फराटे नै। मैं बोला, जी तै मार दूंगा, तो मेरे मधु के बीच में आया तो। जाओ भाई, क्यों वार करो थामी? रिश्ता तो भूले जाइयो इब। रांडा हांडा दो भाई इसने। तन्नै उसकी गलती कोनी दिखदी के? इसा के पहाड़ फोड़ दिया उसने, अक किसे का माणस मार दिया। अरे, जींदा रह बेटा। भाभी। ठीक सै? हाँ, ठीक। सुणै है के? कसूता ही सरप्राइज दिया है, एकदम बिना फोन करे। रजनी बेबे, राम राम। ओ जी, फर्राटा आली हरकत का हमें बेरा पट गया था। बेटा, मैं के करूँ, इब नू बता, मेरे तो दोनों हाथ कट रहे सैं। रिश्ता करवाया था इन बालकां नै, उड़ै उस फर्राटे नै तुड़वा दिया। आड़ै तो ये बालक, अर परे नै वो फर्राटा, सारे एक जिसे हो रहे हैं। जिंदगी मेरी हराम कर रखी सै। जिब्बे तो आया हूँ मैं, मेरी निगाह में एक छोरा। राम राम जी। राम राम। रुणायत का है, 4 साल में लग गया ही। फिर इस चीज की क्या गारंटी सै अक फर्राटा फिर कोई रोला ना करेगा? इब तो उसका भाई करवावै बाबू रिश्ता। बात सुणो जी, हळके माणस कोनी बाले, जड़ै अड़ गए नै, उड़ै अड़ गए, उल्टे कोनी हटैं। देख ले बेटा, तमनै के करणा सै, मेरी तो घर में चालती कोन्या, इनकी चालै है, इनकी सलाह ले ले। बोल भाई, अग्निवीर में लाग रहा छोरा। ठीक सै, कोई दिक्कत कोनी म्हारै तो। तो बुला ल्यूं छोरे नै, देख के आओगे, रुणायत सै। एक बार देख आवांगे। ऐतवार नै चले जाइयो फिर। आप भी चाल पड़ियो। देख लियो ना, फोन कर दूंगा मैं। फिर देखणा के है जी, आपने देख राख्या तो म्हारै पसंद ए है। जाणा तो एक बार पड़ेगा। न्यू कर, चाय बणा दे। मैं बनाऊँ माँ। आ जा बेटा। मैं सारी बात खोल के बता दूँ आपनै कि मैं ना लुकाणा मन्नै। मेरी भाण का रिश्ता पहले इनके भाई फर्राटा गेल होया था। इनके भाई गेल म्हारी बणी कोनी, वे चाल्लै थे एंड बैंड। फिर हमने रिश्ता कर दिया हिसार। वो लाग रहा था हरियाणा पुलिस में। फर्राटे नै कर दिया उसकै धोरै फोन, वो धमका दिया। फद्दू माणस था, म्हारै घरां फोन करके साफ नाट गया रिश्ते की। इब आपनै बताऊँ हूँ, काल नै आपकै धोरै कोई फोन आवै, कोई इसी हरकत हो जा, तो बाद में नाटो, इबे बता दियो। वो फद्दू होगा, मैं फद्दू नहीं। जो कह दी ना, वा कह दी। जुबान के पक्के होणे चाहिए। हाँ, बिल्कुल। तो फिर संडे नै देखण खातर आवां, बात पक्की कर देंगे हम। हाँ, कर दियो, कोई दिक्कत कोनी। बस तो फिर, म्हारै भी कोई दिक्कत कोनी। मन्नै कही थी रख सै, हळके माणस थोड़ी देखांगे। फिर भी साफ बताणा बढ़िया हो है। चलो, तेरी इच्छा थी, मिला दिया मन्नै तो। देख लियो, आ जियो, हैं? कोई नहीं, घरक्यां नै बता दियो, संडे नै आवांगे। ठीक सै, बता दूंगा। बजरंग रे, ए छोरा, ये तो ठंडक पड़ गई होगी तेरे कालजे में, हैं? क्या था? और के, ये तो बड़ी पोस्ट आला साढू टोह लिया होगा। तन्नै शर्म कोनी आंदी? आपके भाई का रिश्ता तुड़वा के और औरां के रिश्ते करवांदा हांडै तू। उसके करोड़ माटी गेर रहा हाँ, उसने रिश्ता तुड़वा दिया। बेइज्जती कोनी होंदी उनकी, करवाणा तो पड़ेगा किते। इब तो झंडे लहरावैं तेरे बड़े बड़े, सारा नाम हो गया होगा कि बजरंग ने अपनी साली का रिश्ता करवा दिया। हैं? पहर लियो इनाम की गुट्ठी तो लोग लुगाई। इसमें गुट्ठी की के बात हुई माँ? किते न किते तो कराएंगे छोरी का। अरे रहण दे सांपां की मौसी, तू है तो सै सबके में बिघन की जड़। माँ, तू किसने समझाण लाग रही है? ये अपने घर में जरूर हैं, पर अपने कोनी। सही कहा बेटा। या तो तन्नै पहले सोचणी थी, ओड ओड कांड कर आया। कांड में मैं किसी की छोरी लेके भाज गया? और इसतै फालतू के करेगा? कॉलेज में छेड़ तो दिए थी, वा तो अगली कोनी मानी होगी, नी लेके भाज जांदा। भाभी, गलत इल्जाम कितने लगा लो, कोनी चाले। अर थामने के लागे है, उसका रिश्ता करवा दिया, बस लेण दूंगा मैं उसका? ना, बहम है थारे बहम। जै ना मान्या ने, तो जीते मार दूंगा, पर ब्याह कोनी होण दूं। ना मारे। क्या कहन करके छोड़ेगा? अरे यार, तू तो मुझे पागल समझ रहा है। कुकर बोलण लाग रहा हो? तो इतने हाथ चलाण लाग रहा, इतना जोर इसका रिश्ता बचाण में लांदा। के बचाणा था बाबू? बाबू तो भी बदल गया। छोड़ बाबू ने तो, बदला तो के बेरा कौन है, निभा दिया हुआ तने भाई आला फर्ज, तुड़वा दिया रिश्ता मेरा, वा मन्ने जी ते प्यारी थी। अरे चल इस बात ने भी छोड़ तू, एक बात याद राखिए, कदे भी तने जब भाई की जरूरत पड़े ना, बिना याद करी तेरे धोरे खड़ा पाऊंगा। मैं दिखाऊंगा तने भाई का फर्ज क्या है। तन्ने राम वाला बेशक तो काम नहीं करा हो, पर मैं लक्ष्मण वाला करके दिखाऊंगा। जी तेरी जगह अपने नाड़ कटानी पड़ी हो मन्ने। रहण दे ने, क्यों डोंडरे करे है? जै इसा ए तू लक्ष्मण होंदा ने, तो तेरे भाई की न्यू जात कोन तुड़वावै। किते मुंह दिखाण जोगा कोनी हो, चार आदमी बैठण ना देंदे तेरे लखणां के कारण। ओले भीतरां ने, इसका तो रोज का काम सै। ले जा, ले जा। क्या ना खड़े होने दे इस नाड़े, चूंड का खा जाएगा कोई। कई बार माँ किसे इंसान ने सही साबित होण खातर मरना पड़ जा है, पर जद मर के भी वो सही साबित नहीं हो, तू के करे? क्यों मरेगा तू? बुरे कर्म कर रखे हैं तने। धरती पर जी के दिखा दुश्मनां ने। कौन दुश्मन है माँ? सारे अपने तो हैं। कितना लगा कि मैं सोचा भी है ना, अक मैं बुला ली माड़े। साइड दे नहीं बैठ, पहले आड़े तै लिकड़। आनंद तै कर राखी बात। गुड़गांव फ्लैट ले लिया उसने एक अपने खातिर। चल। और कित जाऊं? मौसा, पराठा कित है? पराठा तो भाई घर ना तो कोनी। क्यों बेवकूफ बणाओ हो? देख लो भाई, यो घर पड़या। क्या हो गया? इनने कंप्लेंट लिखाई है, इनकी बेबे मधु ने आपका लड़का पराठा लेके भाज गया। किसी बात करो हो जी, इसे काम करे नहीं सकता वो। हाँ, वो तो किमें ना कर सकता, हम पागल सां। अरे लेके वो भाज्या है यार। बोलो इबे। तन्ने बेरा है भाई। कड़ै पराठा, बताइए। सौ काम हो उसने, जा रहा होगा कित। सारे बिघन तो मौसी उसने बोए, वो ही लेके भाज्या है। अरे अक्षय, इनती कहण का कोई फायदा कोनी, सै तो इन्ने की दियोड़ी है। मेरी बात सुनो, उन्हें टोह के ने और उसका इलाज करो। जबे तो पुलिस कार्रवाई करी है। बढ़िया करया। तो के बेरा इस बात में साच सै अक झूठ सै? बाबू, थाम भी किसी बात करो, साच और कड़े चली गई। क्यां की कार्रवाई? हमने कोई कार्रवाई ना करनी। आप कौन हो? मैं छोरी का बाप सूं जी। आपके लड़के ने दरखास्त लिखा रखी, आप नाटो हो। इनका दिमाग खराब हो रहा सै, बिना काम की बात करण लाग रहे सै। आड़े छोरी का रिश्ता कर रख्या हमने। रिश्ता कर रख्या है? हाँ। रिश्ता कर रख्या था जी, इब हम ब्याह करा रहे, पर इसके भैया का लालच आ रहा है, नौकरी लाग गई ना इनकी बाहण, जज कै ब्याहवांगे, डीसी कै ब्याहवांगे। इतना घमंड अच्छा ना होंदा। थारी बाहण नौकरी लाग गई तो क्यों मुकरे थम? जब थारी बाहण ब्याह पाछे नौकरी लाग जा रे तो उसने तलाक दिवा दो और समाज में रहना सीख ल्यो। ये ना समझे, घर कै नै हो ल्यो, ना बना दूंगा तमने फरियादी। अरे साहब, कोई बात कोनी, घर की बात सै। चलो, सलाह मशवरा करके बता दियो। थारी के सलाह हुई बे? म्हारी के होती? तन्ने बेरा है के फराटा कित सै? मन्ने के बेरा? उनकै आगे तो बड़ा यकीन दिवावै था तू, अक फराटा लेके भाज्या है, इब कहता कोनी बेरा तन्ने, हमने ही बता दे। भाई ने भाई का साथ देना चाहिए। इसे काम हम देवांगे। अरे बड्डा है तू तो, बाप बरगा उसका, और तू उस छोरे का जीना हराम कर रहा है। तन्ने कौन जीण दे, तन्ने मिलणी सारी बुराई, हो ले भीतरा ने। हाँ भाई, घर तै भाजणा जरूरी था? सीधी घर नै लिया, और हम के नाटां थे? बहुत बढ़िया बात कही बाबू तन्ने भी, हैं? रिश्ता तो हो ही रहा था। के दूसरी थी भाई या? यो तो इसका दिमाग काम ना करदा। घरां लियांदा इसने, कोई धक्के मारा था? किसी बात करे माँ, इन्हीं घर के राजी थे, धक्का तो बजा ल्याया, अर थम फिर भी इसका साथ दो हो। भाई, और किमे रास्ता तो कोनी था मेरे पे, इसके घर के इसने ब्याह देंदे, फिर मैं के करदा? ये तन्ने बढ़िया काम करया है। भाई, सारी उम्र मारदा आया है, कदे अच्छे खातर, कदे बुरे खातर, लेकिन आज के तेरे थप्पड़ ने तो आशीर्वाद समझ के स्वीकार करूंगा। मन्ने शादी करनी है ना, तो उस खातर पहली थारा आशीर्वाद जरूरी है। पर चिंता ना करिए तू, इसने मारण नू लेके आया हूँ। जै आज भी तू नू कह देगा ना, अक छोड़ दे इसने, मैं कोन्या मंजूरी देंदा। आज के ने इसने उल्टे इनके घर ने छोड़ आऊंगा। हाँ, हम गए जरूर थे घर तै, पर इब ब्याह कोनी करा है। भाई, तेरे ती भगवान मान राख्या है। अर या छोरी मेरे बिना मर जाएगी। नू समझ ले, मैं इसकी जिंदगी खातर तेरे पे भीख मांगू हूँ। चाहे तो हमने मरदे छोड़ दे, और चाहे बचा ले। यो आगे कुत्ता। अक्षय। के जियो? के बात है? आ गया इब यो? बेरा मन्ने, आ गया, आराम तै। आराम तै? कहना के चाहो? भाई मेरा यो। हमने बेरा है, गलत काम कर रहे हो। तेरी भाण की मर्जी थी, गलत कोनी कर रहा। इब किस तरह समझ में आ गई या बात? गलती किसे पे भी हो सके है, मैं के भगवान हूँ, मेरे पे गलती हुई है जो मैं इन्हें समझ कोनी सक्या। सारे मिल रहे, मतलब यो है। अक्षय, गलती तू भी कर रहा है। के गलती कर दी मन्नै? जो अपने बड़े बुड्ढा ने करदे आए हैं, जबान होगी थी इनकी, अब इनकी इज्जत तारी है, इनकी माननी कोनी, गलती कोनी अपनी आ। किसने समझाण लग रहा बेटा? जै इसके समझ में आ जावे, तै मैं यो काम ना करूँ। आज भी रोटी नहीं खाई ना तन्नै? कम तै कम मेरे कहन देख ले बेटा, मेरे तै ना देखी जाती तू नू। बाबू, ये रोटी भी जब भी अच्छी लागे है, जब मन राजी हो। तो के करूँ, मजबूर हो रहा हूँ। तन्नै बेरा है जिसी मेरे घर में चाल सै। तो बाबू, मैं के करूँ इब? मैं फराटे बिना ना रह सकती। अर ये भाई, ये मन्नै किते और ब्याहण की तैयारी कर रहे हैं। इब तू ये बता, जब मेरे मन में वो है, तो मैं फेरे किसी और गैल किस तरह ले लूंगी? एक बाप नै अपनी बेटी तै ये लफ्ज कदे नहीं कहने चाहिए, पर दुखी पाण तै कहण लाग रहा सूं। जा, तू चली जा फराटे गैल, जी ले अपनी जिंदगी जिस तरह जीना चाहवै सै। बापू, के कहण लाग रहा तू? होश में तो है? होश में हूँ बेटा, ज्यादा कहण लाग रहा हूँ। क्यों, इनके तो समझ में आवै कोन्या और जिंदगी तेरी खराब हो जाएगी। फिर बाबू, भाई अर ये के कहेंगे? मैं सूं ना, मैं अपने आप देख लूंगा। तू बस जा। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बाबू, चाहवां तो नू थे कि म्हारी भाण राणी बण जा, लेकिन नू भूल गया मैं, इसकी खुशियां नै खाण लाग रहे थे। बेबे, मेरे पे गलती होगी और थारे ते गलती मांगूंगा सारे ते। मैं खुद नू कहूँ हूँ, यो काम होना चाहिए था। न्यू काम ना चाले बेटा, बरात लेके आवांगी। वो तो पता चला ही, कोई बात नहीं। तरस कोनी काम। राम राम जी सारे नै। आज हमने के दिखा है, बचपन में रिश्ते हो जाए हैं तो भाई, ये तो किस्मत की बात है, बड़ा हो के वो के बना है, कोई नौकरी लाग जा है, कोई अनपढ़ भी रह जा है, किसी का शरीर में हारी बीमारी आ जा है, तो उसका ओहदा देख के उसके घर के फिर के करे हैं, उनके नए विचार पैदा हो जाए हैं। देखो भाई, यो तो सरकारी लाग रहा है, या छोरी अनपढ़ है, यानी कि या छोरी पढ़ी लिखी है, छोरा अनपढ़ रह गया। फिर उसका हिसाब तै वे रिश्ते तय करण लाग जाए ना, इसने छोड़ दो। जो बड्या की जबान है, उसने आजकल बालक फेल कर दे हैं। लेकिन भाई, हम या कहां हां, बड़े बूढ़े हैं, वो गलत कोनी कर दे, जो उन्हें कर दिए उनके सही फैसले हैं, क्योंकि भाई, वे आपस में परिवारां ने मिला के फैसले करे हैं, ना कि बालकां ने। और जो परिवार आपस में मिलते होंगे ना, वे रिश्ते कामयाब होंगे। ना तो भाई, आजकल घणा चाल रहा है, लव मैरिज कर ले हैं आपस में लड़का लड़की, क्याहे की जरूरत कोनी उनने, जिब उनकी बैरन माटी होंदी हांडै भाई। बाकी जो हम बताना चाहो हां, वो तो हम समझ भी गए होगे। घणा के कहना है भाई। जय हरियाणा, जय भारत।